जय यीशु। सबसे पहले मैं पाउल भाई के मैं धन्यवाद देत हो, जेकर द्वारा ई अपन जे एक यूट्यूब के चैनल एक बना है और इकर माध्यम से हमनी के विश्वास जे हमनी फैला पारबो। विशेष करके हमनी विश्वास के बात कहे के ले गेले से एक वचन के हमनी लेबोई, दूसरा कुरिन्थी अध्याय 5 पहला वचन के, जे हमनी के विश्वास जे दृढ़ है। और उ विश्वास के वचन ई लगे कि जे बाइबल हमनी के का कहेला, जे पृथ्वी सरीखों से तुम्हारा ये डेरा गिरा दिया जाएगा और स्वर्ग में तुम्हें एक ऐसा भवन मिलेगा जो अपने हाथों से बनाया हुआ नहीं है परंतु चिरस्थायी है कही कहेला। तो इकर मतलब यही है कि जे हमनी एक दिन इस शरीर के हमनी वचन कहेला कि जे मनुष्य तुम मिट्टी हो, मिट्टी में मिल जाओगे। तो हमनी एक दिन इस शरीर के हमनी जखन छोड़ के चल जाबो तो हमनी के एक घर मिली जहाँ प्रभु यीशु उकर शिष्य मन के जखन स्वर्ग हरी जाए समय में वो बोल के जाए रहे जे मैं तोहनी के वास्ते जगह तैयारी करे के लिए जात हो, तोहनी के एक दिन आए के मैं लेगबो कह के। वो बात के हमनी के ई हिया हमनी बुझे के लिए पारबो। और दूसरा बात है कि बाइबल के जे वचन है के उ वचन 2 में से का कहेला, अध्याय कुरिन्थी दूसरा कुरिन्थी अध्याय 5 वचन 2 में से कहेला, इसलिए हम इस शरीर में रहते रहते और इसके ऊपर अपना स्वर्गिक निवास धारण करने की तीव्र अभिलाषा करते हैं, बशर्ते हम नंगे नहीं बल्कि वस्त्र पहने पाए जाए। हम इस तंबू में रहते समय भार से दबे हुए कराहते रहते हैं, क्योंकि हम बिना पुराने उतारे नया धारण करना चाहते हैं, जिससे जो मरणशील है वो अमर जीवन में विलीन हो जाए। ईश्वर ने नया स्वयं उसे उपदेश के लिए हमें गढ़ा है और अग्रिम के रूप में हमें पवित्र आत्मा प्रदान किया है। तो ई वचन के हमनी सुंदर से हमनी जानिला जे उकर राज में जखन जाए के लिए होले से नंगा नहीं, बल्कि नंगा के मतलब ये है कि हमनी के पवित्रता रूप से उकर डहार में प्रवेश करे के लगी, जे निष्कलंक होए के लगी। उकर वचन कहेला जे मोय तोर पवित्र बाप लागो तो तोहो मोर रकन बने के लिए कोशिश करबे के कहेला। तो मोय राउर मन के यह कहे के लिए खोजाना जे उकर वचन में हमें दृढ़ विश्वास करके और पवित्रता के जीवन जिए कहे और हमने एक दूसरे के सिखाए कहे, यह मोर उद्देश्य रहे। और अपने मन के आसार विश्वास करो ना कि अपने मानो ये वचन के एक दूसरे के फैलावा और सिखावा, विशेष यह रहे। जय यीशु।